का कहिहा पूरा बदहाल सड़क व्यवस्था लेके पूरा? हमन तो प्रशासन से मांग करत हन, शासन से मांग करत हन न, पूरा झाल कड़ार कोती के जो रोड है, बहुत ज्यादा बदहाल है, जर्जर है। लगातार वहाँ के जनता मन परेशान है, मनखे मन लगातार अपन मांग भी ला रखत भी है कई माध्यम से, लेकिन ओला पूरा नहीं करे जाथे। आज हमन एसडीएम महोदय के माध्यम से ज्ञापन दे के अवगत करात हन प्रशासन ला कि कम से कम वो रोड ला आप संज्ञान में लेवो, बनाओ। प्रशासन से बात करे में हमला ये लगत हे कि प्रशासन भी जानत हे, लेकिन ओकरो मन आगू कुछ कर नहीं पा सकते। जिम्मेदारी शासन के बनथे। आज सुशासन तिहार के कैंप भी लगे हे यहाँ, सुशासन तिहार चलत हे, लेकिन सुशासन तिहार मोर माध्यम से मानथों एक चोचला है। जब एक गांव के सड़क ह खराब है, वहाँ गड्ढा हवय, दुर्घटना होवत हे, तो कैसे दुर्घटना कि लोगन मन ला चोट लगत हे, कई झन दुर्घटना में स्वर्गवास हो जावत हे। अउ यहाँ सुशासन तिहार चलत हे, तो का के सुशासन तिहार? कम से कम एक गांव के आप छोटे से रोड ला भर नहीं सकत हो, गड्ढा ला नहीं पाट सकत हो, बात करत हो सुशासन तिहार की। तो हमर मांग है, जो मांग ला लेके आए हैं, हमर सब गांव के मनखे मन में ये बहुत सारा भाई मन जुड़े आए हैं कि कम से कम आप गांव के रोड ला जितना जल्दी से